पूजयेतों ततो वाचामि मृणाबन्धमान सदा सास्ते यजमानो हविर्विहेयमानो वरुणेहवोदृशकुंसमान्यायो प्रमोक्षेः बम्मरणाय नमः सर्वोपचारार्थे गन्धाक्षतपुष्पाणि समर्पयामि पूजन सामग्रां जलं सम्प्रोक्ष पनन्तमादेव जनापनन्त मनसादियः पुनन्तु विश्वभूतानि जातवेदावनीहि माम् पुनः अक्षतपुष्पाणिं गृहीत्वा करुणं पूजयेतो आगमनार्थदेवानां गमनार्थं च रक्षसामण्डानादं मृगर्वेद पश्चात् घण्टां प्रपूजयेत् गरुणाय नमः सर्वोपचारार्थे गन्धाक्षतपुष्पाणि समर्पयामि शङ्खस्थपूजनं त्रैलोक्यानि तीर्थानि वासुदेवस्य चाज्ञा सङ्केतष्टदिव्यपर्यन्तः तस्मात् शङ्खं प्रपूजयेत् शङ्खस्थ विष्णवे नमः सर्वोपचारार्थे गन्धाक्षतपुष्पाणि समर्पयामि नमः पृथ्वी पूजनं स्योनः पृथ्वीनो भवान् चरानिवेशने गच्छानः सर्वसप्रताः पृथ्व्यै नमः वसुन्धराय नमः सर्वोपचारार्थे गन्धाक्षतपुष्पाणि समर्पयामि कुलदेवता पूजनं मायङ्गोः प्रश्नक्रमे दशदनमातलं वितरञ्जपरयन् स्वाहा कुलदेवतायै नमः सर्वोपचारार्थे गन्धाक्षतपुष्पाणि समर्पयामि नमः अथ गणेशपूजनम् ओम नमो गणेभ्यो गणपतिवचवो नमो नमो व्रातेभ्यो व्रातपतिवचवो नमो नमो ग्रसेभ्यो ग्रसपतिवचवो नमो नमो विरूपेभ्यो स्वरूपेभ्यो नमो नमः भगवते श्रीमन्महागणाधिपतये नमः ध्यानार्थे अक्षतपुष्पाणि समर्पयामि नमः ये नमः स्नानियं कुर्यातों पादयोर्पाद्यं समर्पयामि हस्तयोर्वर्गं समर्पयामि मुखे आचमनीयं समर्पयामि सर्वाङ्गेषु जलम समर्पयामि नमः वस्त्रोपवस्त्रो रक्तसूत्रो यवासुवासा परवीति आकाशेन्द्रियान् भवति जायमानातं धीरासा कवै वन्यन्ते साध्यो मनसा देवयन्तः वस्त्रो वस्त्रं समर्पयामि यज्ञोपवीतं परमं पवित्रं प्रजापतिर्यस्य पुरस्तात् आयुषमग्रं मृतमञ्च सभ्रं यज्ञोपवीतं बलमस्तु तेजा यज्ञोपवीतं समर्पयामि यज्ञोपवीतान्त आचमनीयं जलं समर्पयामि नमः आचमनीजलानान्ते चंदनम चर्चयामि त्वांगंद्रवाय अखिनस्त्वामिन्द्रस्त्वा बृहस्पति त्वामोपदेशो अमो राजा विद्यमानक्षमादमुच्यतः चंदनम समर्पयामि चंदनान्ते अक्षत अक्षन्नमी मदन्धिवप्रियादुगतसमान् विप्राणविष्टयामति योजान बिन्द्रते हरि अक्षतान् समर्पयामि पुष्पं निवेदयामि माल्यादीनि सुगन्धीनि मालित्यादीनि वै प्रोः मया हर्तानि पुष्पाणि पूजार्थं प्रतिगृहीतां मा पुष्पं पुष्पमाल्यां निवेदयामि नमः दूर्वाङ्कुरः काण्डात् परोर्हन्ते परुगा वृगस्पति हवानो दूर्वे प्रतनु सहस्रेण शतेन च दूर्वाङ्कुरादिकं समर्पयामि